भाई सा, भाभी सा, कुण है घर में? काको सा, बीनणी कुण आया है? ओ देवर जी थे? कोई जरूरत है अठे आवा री? कोई काम पड़ियो अबे? भाभी सा, थाने तो हैंग ध्यान ही है कि मैं क्यों आयो हूँ। मैं कितनी बार तो कह चुको हूँ, भाई साहब ने कितनी बार कियो हूँ कि मने मारी पोती दे दो, मने मारो हक दे दो। देखो, मारे तो अबे दुकान ही कोनी री, अबे मारो घर खर्चो कीकर हलाऊं, मारे लुगाई टाबरों ने कीकर पाळूं मैं। मने एक खेत दे दो, खेतीबाड़ी करूं ने मारो जीवन रो गुजारो वे जे, मने एक खेत दे दो भाभी सा। एक खेत री तो यूं बात करो, ये ज्यूं 10-15 खेत वे ज्यूं, खेत तो गिनती रा दो, ने विण में आ गया पोती मांगा ने। ने कोई थोरे माँ बाप ही पोती कोनी कीधी तो अबे मो कां वास्ते करो? ने यूं बताओ, पहली बात तो थोने पोती दो कण नाम री, नी थे माँ बापों रे मोसर में पया दीधा हो, नी थे बहनों रे मामेरा में पया दीधा हो, मोइस भरिया होनी है जण थोने कां ने दो खेत। थोने कह दियो, थोरी लुगाई ने थे लारे पड़ गया, खेत दो, खेत दो, मोरो हक, मोरो हक। थोरो हक थोने खाली लेवणो आवे, थोरो हक देवा रो है तो जण थे देख्यो कोनी के मामेरा में पया दो के, हैं मोसर में पया दो के, जण टाइम तो थोने याद कोनी आयो हक, ने अठे लेवा ने आया हक। भाभी, क्यों कोनी देवतो हक? घणो ही देवतो, अगर मारे कनी रुपया वेवता। भाई साहब रे तो पापा रे जमियोड़ी दुकान दीधी, जको विनो तो इतनी अच्छी हाले है, मैं तो दो दो वगत धंधा कीधा, दो ही वगत फेल वे गयो। अबे मारे कन तो कोई रुपयो टको है ही कोनी, मैं कटने मोमेरा में दऊं, कटने मैं मोसर में देवतो, मारे तो घर खर्च ही दोरो हाले है। ने अबे तो वा एक दुकान कीधी थी, वा ही वो सेठ खाली करा दी। अबे मैं कटे जाऊं, मारे कोई सहारो ही कोनी। भाभी सा, थे यूं मत को, मने मारो हक रो मारो खेत दे दो, वटे खेतीबाड़ी करने मारो परिवार रो गुजारो तो करूं। हाँ, तो अठे रोवणिया मत रोवो, कमावो, कमावा में ध्यान दीधा वेता नी, दो दो दुकान ऊभी कोनी वेवती। हाँ। भाभी सा, थे भाई साहब ने केने मने मारो हक री जमीन देरा दो, मने एक खेत देरा दो, मैं धीरे धीरे वे पया ही दे दूं, मारा हिस्सा रा मोसर रा पया ही दे दूं, मायरा रा ही दे दूं, बाकी मने मारे एक जमीन देरा दो, एक खेत देरा दो मने, मारो परिवार रो गुजारो कीकर होई। अबे तो मां कने रुपया ही कोनी के दुकान करूं पाछी, ने अबे कोई करूं मैं। मारा नाना नाना टाबर है, थाने ध्यान है, थारी देराणी अबे आजकल मोदी रेवे, मारो कोई वेला, थोड़ो तो होचो, थोड़ो तो विचार करो। मैं ही थोरो नैनो देवर हूँ। हाँ, तो अठे आई ने रोवणिया रोवा री जरूरत कोनी है। थोने कह दियो, खेत नी आज दऊं नी काल दऊं, वो तो जदी ज दो कि जदी थे पहला वे मोसर रो आधो हिस्सो दो, ने मायरा रो आधो हिस्सो दो, तो पसे आजो ने पसे विचार करो। मो अतरा सालों भरिया हो के मो खर्चा काढ़िया हो, हैंग खर्चा मोइस काढ़ो रिया। आई गया हक लेवा। थोने परणाया ने थोरी लुगाई रे गहणा कराया ने ओ कोई कम कीधो, जको वेरे थोरे हक सीजे, कितोक हक लो। ने कह दीजो आसपास से थोरी लुगाई नी, मिनकों ने कहती कहती नी फरे, हक नी देवे, मारी जेठ हक खान बैठो ने बोलवा रो थोड़ो ध्यान राखीजो, हक खान बैठो। थे घणा हक दीधा, थे घणा रोकड़िया गिणाया अठे, जको हक दो थोने। लपड़ लपड़ कम करे वने कह दीजे, नी तो सोटलो पकड़े ने खोसूला मैं। कम जोणजे मती मने। भाभी, वा तो थोने ठा है, बड़बोली है, वा तो आदत ही वनी एड़ी से, ठेठ ही एड़ी से, वा तो कह दे थे विनी बात रो आगो मती लो, ने थे भाई ने कहीजो, ने मने एक खेत देरा दो, मैं धीरे धीरे पया ही दे दूं, ने मारे हैंग सही वे जाई। मारा अबे दन घणा खराब हाले, मारी परिस्थिति घणी खराब हाले, मैं कटे जाऊं? थे भाई भाभी हो जण मैं अठे आयो, मैं तो मारो हक रो इस मांगू री, मैं कोई बीजो तो कोई मांगियो कोनी, मैं तो कनो तो रुपया टका मांगियो कोनी, मारो हक है जको मने दे दो, मैं कमान खाऊं। थोने कह दियो, बंटवारो नी आज वे, नी कोई काले वे, थारो जो करनो वे, जो करो, भले कोर्ट जाओ, न कचेड़ी जाओ, न जितो जोर वे, जोर लगा दो, मैं तो आ खेत कोई दो, आज ने नी कोई काल। ने मुंडो उठान रे रे मारे घरे मती आया करो, मारे थरेड़ी पग देजो मती आज पसे। जाओ अठू। बीनणी, अबे थू का ऊभी ऊभी मारो मुंडो देखे री है। जा, थोड़ो ठंडो पाणी ला, माथो गरम वे गयो, ठंडो पाणी पीणो पड़ी मने। ला। सासू जी, बुरो नी मानो तो एक बात कहूँ? कोई कहणो है थारे वेरे? सासू जी, यूं कहती के नी, मायतो री जमीन में भाइयों रो तो बरोबर हक वे नी, तो पछे पापा जी ने काका सा तो सगा भाई है नी, तो पछे दो खेत आवे रिया पोती में, तो एक खेत तो काको सा रे ही जावे, काको सा रो ही हक है वण माथे, तो पछे आपां ने उणों ने दे देणो चीजे। थे पापा जी ने के दो काको सा रे हक री जमीन विणों ने दे दो। तू लपड़ लपड़ मत कर, काल री आयड़ी मने हिकाई अठे। कन्ने जमीन रो हक है ने मायतां री जमीन रो ने, थारो काम घर रो काम करणो है, साफ सफाई में ध्यान दे। मिनकों री इत्ती देण करे री है, काको सा रे घर रो होचे री है, खुद रो घर रो होचे वेतो तो बेड़ा पार लाग जाता इत्ता दिनों में तो। सासू जी, काको सा रे घर री स्थिति भी तो सही नी है। मैं तो घणो देख्यो, रोज रो देखूं, काकी सा रे ओढ़णा रे इत्ता मोटा मोटा बगाड़ा वियोड़ा, वे ओढ़े ने टाबरियों रे कपड़ा ही फाटोड़ा पहरे ने, टाबरियों रे देखे वे स्कूल रा बस्ता ने हाव नी जेड़ा वियोड़ा, ने कित्ती वगत तो खावा रो भी नी वेवे। टाबरिया मने के कि भाभी सा मने नी आइसक्रीम खाणी है, मने कुछ खाणो है, तो पछे विणों री स्थिति चोखी कोनी है, तो अब विणों रो हक विणों ने दे देणो चीजे। थने के दियो, थने पंचायती करा री जरूरत नी है। चुपचाप मारे कड़क मीठी सा बणा दे, माथो चढ़ा दियो मारो। एक वो मारो देवर है तो कम जको बोले न गयो न, अबे थू ही वेरे हुणावे री है। अईगी है माथा ऊपर री ज्ञान देवा वाली, ज्ञान री देवी। हाँ, मैं 4 दिन वे वाट जोऊ री, फोन आयो कोनी अजे। थे कोई भूल गया था कोई? हाँ, तो अबे यूं को मोरे भोग कितो आयो? 10 बोरी गऊं? ठीक है जणे, मोरे घरे पहुंचा दीजो। ना, ना, घरे चीज जिते राखो, बाकी पी वेसो, मोरे घरे पहुंचा दीजो। ने वे मूंग किता आया था? चार कट्टा, वे भी घरे पहुंचा दीजो। ठीक है, राम राम, रखूं। सासू जी, आपरे दोई खेतों रो भोग आ गयो, तो मैं यूं कहती के नी, 10 बोरी गऊं आया है, तो पांच बोरी रो हक काको सा रो भी वे, ने अबे विणों री स्थिति भी खराब है, तो पांच बोरी तो विणों ने दे देणा चीजे, ने दो कट्टा मूंग भी। तू चुप रे, पांच बोरी दे देणा चीजे, क्यों पा दे पांच बोरी? तो अपोरे तो पांच बोरी घणा ही घणा एक साल में, पर दूसरे साल वेरे भोग आई, अपो 10 बोरी ने कोई करो, गऊं वैसे भी पड़िया पड़िया हड़ जाई, ढीकड़ा लाग जाई। तो थने कुण क्यो के हैंग घर में राखो, पांच बोरी अपोरे खावा राख दो, बाकी वेच दोला, पया आई, काम आई। थने मैं बीसों वगत हमजा दियो, और भी कहूं री नी तो काको सा न काकी सा थने चोखा लागे न जा पी वणों रे खोळे। सासू जी, मैं तो बस सच है विणो साथ दऊ री हूँ। वे भी तो सही है, विणों रो हक विणों ने मिलनो चीजे। ने पछे मायतों री जमीन में तो भाइयों रो बरोबर हक वेवे। अपो ने किनो ही हक नी खाणो चीजे सासू जी। मैं बस इतो कहूँ हूँ, ऊपर वालो सब देखे, राम ऊपर बैठा सब देखे रिया, हिसाब बरोबर देणो पड़ेला। एड़ो मत करो सासू जी, आगे जान पछताणो पड़ेला। सासू जी, इतिहास गवाह है, देख लो कौन सो भाई एड़ो है जको भाई रो हक खादो पछे सैन हूँ जीवियो वे। अरे भाई रो हक खादोड़ो के तो कोर्ट कचेरियों में निकले न के जको बीमारियों में निकले, हॉस्पिटलों में निकले। एड़ो मत करो सासू जी, दक अपोरे घर में आई, यूं मत करो, काको सा ने काको सा रो हक दे दो। वैसे भी काको सा कह रिया था के अबे वणों रा हैंग धंधा फेल वे गया है, घर में विणों रे खावा रा भी फोफा पड़े, गऊं री बोरियो वई तो कम से कम रोटियों तो बणी विणों रे घरे। इतनी दया आवे नी तो थू जा परी वठे वणान रोटियों खिला दीजे कमान विणों ने, हैं? यूं कीकर दे दो मां भोग? भोग दीदो को भोग यूं नी आवे, रुपया लगायो वठे खेत में, जणे भोग आयो है। तो सासू जी, पांच बोरी नी सही, चार बोरी विणों रे हक में आवे, वित्त तो दे दो। थने कहूँ री हूँ, पाछी तू थारे काको सा न काकी सा री चमची बणी है के, तो पछे इण घर ती निकल जीजे, बोरिया बिस्तरा लेने रवाना वे जीजे। दूजों रे रोटियों रो होचे रे, थारे रोटियों रो फोफा पड़ जाएला। हाँ मुकेश बोल, कोई बात करे था? बापा ने हार्ट अटैक आ गयो? आज हवार ती तो ठीक था, एड़ो कोई वे गयो? अबे कोई हॉस्पिटल आणो है? कितना पैसा? 2 लाख? 2 लाख? ठीक है, ठीक है, आओ रे मो, ध्यान राखजे। बींदणी, थारा ससुर जी रे हार्ट अटैक आ गयो। 2 लाख लेने बुलायो हॉस्पिटल में। तू हाल, मारा तो पग धूजे रिया, माऊं ऊबो कोनी वेवीजे, मारा पग घणा धूजे रिया। तू जा, तू जा मायनूं अलमारी में पैसा लेन आ, जित्ता होवे इत्ता सब ला तू। हाँ, हाँ सासू जी लाऊं। सासू जी, मैं थाने कियो तो नी, भाई रो खादोड़ो पयो, ओ कोनी काम में आवे, ओ यूं ही जाई। अबे देखो, हाजा उरा ससुर जी, कोई वे विनोरे, एकदम ठीक था, एकदम हार्ट अटैक। मैं तो कहूँ, देखो अबे 1 लाख रो तो भोग ही कोनी आयो वही अपोरे, ने 2 लाख हॉस्पिटल में लागे रिया। भाई रो खादोड़ो चोखो कोनी सासू जी। हाँ बीनणी बेटा, थारा ससुर जी एकदम ठीक था, मने लागे वो अण वजह ती ज वियो। भाई रो खादोड़ो रुपयो चोखो कोनी घर में, मोदी वाड़ी चलावे है, देखो। हाँ, बस मारो तो जीव ही कीकर वे रियो, मारा तो पग ही धूजे रिया, मैं कीकर हॉस्पिटल जाऊँ, मैं कीकर ऊबी वऊँ, माऊं तो कोनी देखीजे, थारा ससुर जी ने यूं नी देखीजे। मैं कोई करूँ मैं, माऊं नी ऊबो वेवीजे बीनणी, मैं कोई करूँ। ए सासू जी, इतनी चिंता मत करो, ससुर जी ठीक वे जाईला। ए है नी वटे, अपो हालो रिया। बस इतो कहूँ कि काकोसा ने काकोसा रो हक दे दीजो, ताकि अपोरे घर में पाछी एड़ी स्थिति नी आवे, एड़ी परिस्थिति नी आवे। देखो, भाई रो खादोड़ो कोई काम रो कोनी है, कोई रुपयो घर में काम में नी आवेला, वो यूं ही जाएला। आ बीनणी, मारे देवर ने मारे देवर रो हक दे दो, बस थारा ससुर जी ठीक वे जावे, तू रुपया ला मांयती, ने हालो फटाफट। भाई रो हक कदी मत खाजो, जो भाई रो हक खादो है वो कदी खुश कोनी रियो है। विने घर में कोई न कोई दुख, कोई न कोई मोदीवाड़ आयो ही आयो है। जो भाई रो हक कदी मत खाजो। ने थोने वीडियो पसंद आयो तो वीडियो ने आगे ती आगे शेयर करनो बिल्कुल मत भूलजो। धन्यवाद।